नमस्कार जय जगन्नाथ। आज आपण मैंने धाते ताते सब देती तेरे गड़े देती तर गड़े देती सब देती खेतर देती खिंड खिंड देती बर्तमान मुझे धाते ताते मिसई गोटे देख सुंदर गोटे आपको बोलटे बजेगी देखिए आप खाली अनुधान करूँ तो बोलटा पर्टिकुलर मान तार चेंज तार जो बाद्यटा जो कहवाटा चेंज हो देखो मुझे कहूँ आपण मैंने देखिए देखो धाते ताते दाधिना धाते ताते दाधिना धाते ताते दाधिना एम तार एक्चुअली माने कहिबार शैलीटा धाते ताते दाधिना धाते ताते दाधिना धाते ताते उदा दाधिना धाते ताते तागु दाधिना धाते ताते दाधिना याको कहबार शैली किंतु आपण माने ए खाली देखंतु मु कहि दोजी एटा ताते खाली जो आपण जो धाते ताते से जिनस देखो उल्टिया ते बजो ताते जोटी ता बजा सीटी धा बजा देखो धाते ताते एटा बजेबे आधे आउटी प्लस कर देबे कोन ना धाते ताते धादिना धाते देखन से केमती होजी देखन धाते ताते धादिना ताते धादिना ताते दादिनाटा एमिति बाजिया कथा किंतु हमर ए हातटा एमि चालुची जेतले धाते ताते दाधिना जो बदुची बदुछनी हातटा भी सेम चलियो किंतु आमे दाधिना एमिति बाजियो सेम दाधिना हमरटा उच्चारण धादेटे होची किंतु आपण उच्चारण कले दाधिना उच्चारण करिवे देखंतु एबिसना धाते कह दिया तापर धाते ताते ता दाधिना ता दाधिना एरा सब कहले अपने अकलिया हो तेनु खाली आपण जानिया पई खाली कहूची धाते ताते दाधेटे धाते ताते धादेटे